हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो आ देखो भाई, कविता की दुकान है, पार्लर कन आगी। तो अणिया क्यो मैं दुकान तैयार कराई है भाभी, तो थे आ जाइयो। तो थोड़ी, तो मने भी मेरे काम हो जदी आई हूँ मैं, नहीं तो मेरो कोनी आई जार। तो अब मने अचानक ही आणो पड़्यो क्योंकि मने किने जाणो है, तो इयां करके मैं थ्रेडिंग करवाण आई हूँ कविता कने। तो थे देख सको तो कविता की कितनी सुंदर दुकान बना ली। एकर मैं थाने पहला दिखाई जन तो इतनी सोहनी कोनी, अब अन सेटअप वगैरह लगा के और कलर करा के दुकान को बहुत ही सुंदर दुकान अने बना ली। तो आ भाई थ्रेडिंग करन लाग रही है और सागे सागे मैं थाने दिखाण लाग रही हूँ वीडियो और सागे सागे मैं बनवाण लाग रही हूँ, क्योंकि ए तो करवाना भाई जरूरी है, नहीं तो मैं फेशियल वगैरह तो बहुत कम करवाऊँ, कोन करवाऊँ। और ना ही घरे ही थोड़ा बहुत है प्रोडक्ट यूज कर ल्यूँ। और लेकिन मने थ्रेडिंग वगैरह बनवानी तो मने आणो पड़्यो, नहीं तो स्पेशल तो कोनी आई जा भाई, आपां बेरो है घर को काम छोड़ के स्पेशल तो कठे कोन जाई जा। तो इनकी दुकान थे देख सको कितनी ज्यादा सुंदर बना ली। तो कलाकारी हुआ, आपके अंदर टैलेंट है, बिने उभार के बाहर ले आओ। तो देखो जका रास्ता पर आपां चालां बिंग मां दिक्कत तो आवे ही है, परेशानियां तो आंती जांती रहे, लेकिन अगर जज्बात होवे नी, मन में जज्बो होवे कामयाब होने की, तो परेशानी चाहे लाख हो, आपां ने कामयाब होनो ही है। तो रास्तो तो किस्यो ही सौखो कोनी भाई, जठे चालां आपां, तो औखा तो सारा ही है रा, लेकिन भाई आपां जको काम करण लाग गया तो बिंग मां तो काम आपां ने धीरे धीरे ही सक्सेसफुल होस्यां। तो आ ही बात है। तो आ देखो भाई कितनी बढ़िया है, गांव में रह गए, एक आपको बढ़िया पढ़ाई वगैरह करी और बिंग बाद में वो इतो काम सीख गए, कामयाब होगी। और अब अण आपकी अठा पास गई अभी यहाँ तो अठा आवे तो आगे और मतलब आपको अठे काम चला राख्यो और बढ़िया इंगो काम चालण लाग रियो है। और सुनो इंगो बहुत ही बढ़िया काम चालण लाग रियो है, बढ़िया इंगो आच्छी तरिया लगभग इंगो जी हिसाब इंगो खर्चो लाग्यो है नी, बी हिसाब को इन्ने बढ़िया आमदनी इन्ने होण लाग रही है। तो थे देख सको। और ए बियां देखो थ्रेडिंग भी एकदम इयां लागबो करे, करनी औखी सी हो जावे थ्रेडिंग। तो इयां करके मैं भी इयां सोच राख्यो, मैं क्यो आज सीख जाऊं मैं। और थ्रेडिंग तो अण कर दी, बिंग बाद में आ हेयर कट आलो बो करसी, तो हेयर कट करसी आपणा थोड़ा बहुत करवाण को स्वांज हो, मैं मको मेरा कोजा सा हो रहा है बाल, तो मेहंदी वगैरह लगाई, तो अब मको हेयर कट करवा दियूं मैं, तो थोड़ा सो हेयर कट हो जीसी, होले बोल लियो थोड़ा सा, हो हेयर कट हो जीसी थोड़ा सो, तो इयां करके तो ये अठे भाई बच्चा की आवाज आवे तो मैं बाने इयां कह दियो भी थोड़ा धीरे बोलो। तो देखो भाई अब आपणे कटिंग होण लाग रही है और बिंग बाद में पहला देखो मेहंदी वगैरह तो मैं घरे ही लगा ली। और अब अणकियो तो भी इयां के जियां मान लियो, वो कर दूंगी स्ट्रेट बाला ने, पर मैं इयां क्यो, मैं क्यो नहीं तो ज्यादा अपने कन टाइम भी कोनी, तो मैं दोपहर में सी स्वांज करूँ, मको अब निकलूंगी जाऊंगी, लेकिन दोपहर में जब काम कुम करां नी तो बहुत ज्यादा लेट हो जाऊँ, तो बिंगी वजह हूँ बाहर जा भी कोन सकां नी, तो इयां करके और लेट हो जावां आपां। और अब आपां आया शाम को सो टाइम है, तो आगा को जियां मने मठियां वगैरह बे भी बनाई, बांगी भी वीडियो थाने दिखाऊंगी। तो आए देखो भाई हेयर अपना कट कर दिया, तो थाने दिखाण लाग रही हूँ। हेयर कट करके अन रेडी कर दिया और मेहंदी वगैरह तो मैं काल ही लगा ली भाई। तो थे देख सको मेहंदी भी लगा ली और अब आपां रेडी हाँ। तो आ देखो भाई, अने इतो काम करवाण खातर मैं आई, तो पार्लर तो भाई पार्लर ही हुआ है। आपां ने आपने तो इतो ज्यादा कोन करनो आवे, लेकिन पार्लर कर दिया बढ़िया। तो आ देखो भाई, दुपट्टा भी मन लेना है, मैं क्यो बाजार हूँ जानता लेवांगा तो इतो सारो सामान हो जीसी, तो लेना हो जीसी मुश्किल है। देखो, ए बड़ा है दुपट्टा, थोड़ा चौड़ाई में लंबाई में ज्यादा है, तो ए दुपट्टा टाइप है। और एक जियां स्क्रोफ हुआ है, बे लिया हूँ मैं, तो बे लेके आई हूँ, तो मैं मको बे लेस्यूं मैं। तो ये देखो भाई, बहुत ज्यादा सुंदर। अर इंगी आ छोटी सी अलमारी देखो, इंग मां जियां सूट लियावे नी बेचण खातर, तो बे इंग मां रखी राखे। तो ए देखो भाई, ए बे लंबा दुपट्टा है। अगर किने विजिट करना होवे तो इंग दुकान पर हूँ आगे दुपट्टा ली जा सको, बहुत बढ़िया दुपट्टा आ रहा है इंग कन गर्मियां का। तो गाम में जका भी देखता हो तो भाई ले जाइयो आगे, बहुत सुंदर सुंदर दुपट्टा आ रहा है, बिल्कुल हल्का फुल्का और इतो ज्यादा महंगो भी कोनी, रेट भी ज्यादा हाई कोनी है, 150-200 तक का है, बाजार हूँ आपां लेवां तो इतना में ये पड़े ही ना, थोड़ा ज्यादा ही देवे, लेकिन आ तो बियां देखो लेगे भी आ, मेहनत तो होवे ही है। तो बहुत ज्यादा सुंदर दुपट्टा है, लेकिन मैं कई खिंडवाया तो आ, वो मने ऑरेंज कलर को सो पसंद तो आयो, पर मैं मको ज्यादा बड़ो हो जीसी और फिर मेरा वापिस आगे यूज कोनी होवे नी, क्योंकि मैं घूंघट वगैरह निकालूं नी तो ये धोला धोला रंग का कोझा लागबो करे, भाई बारे गली में जावां नी तो अजीब सा लागबो करे। तो आपां ने समाज में रहणो है तो समाज के हिसाब हूँ ही चालनो पड़े। तो आ बात है भाई, तो मैं क्यो एक ए ले जाऊंगी दो, एक तो ओ मने पसंद आयो, थे देख के बताइयो भाई थाने सोहणो लागे के। एक तो मने ओ पसंद आयो और एक ओ लियो है, दोनों एक सा एक सा कलर का ले लिया। तो दोनों माँ बेटी खातर एक बारी तो मैं यूज कर लूंगी, बिंगे बाद में दोनों ही रिंकू कर लेसी आपणे। तो भाई ए गर्मी सर्दी चाहिए जिता ई रेवे, ए इसी चीज है जिकी गर्मी सर्दी दोनों चीज काम में लेवां, डेली रूटीन में काम में आ जावे। तो म्हारे गाँव में देखो लाल रंगा ही ज्यादा ओढ़े, तो और रंगा ओढ़ लेवां नी तो बाने अजीब सा लागे। तो फिर आपां मको चलो सारां की पसंद खाओ, आपगे पसंद को और पेरो जग गे पसंद को, वा बात है। तो ये देखो ये सूट भी अण ल्या राख्या है सेल करन खातर, बहुत सुंदर सुंदर सूट है। वो सूट इंगे लगभग 700 रुपया को है बिना चुन्नी। तो ये प्रिंट आला आजकल हाथी प्रिंट आला और घोड़ा प्रिंट का रे सूट चाल रहे हैं, तो बहुत ज्यादा सुंदर है, देखने में भी अच्छा लागण ला रहे। और ये 500-500 की रेंज का है विदाउट चुन्नी, तो थे देख सको। और ओ 700 रुपया को है, तो मने वो भी सोहणो लाग्यो, पर मैं क्यो इब तो मैं एक बारी बहुत सारा खरीद के ल्या राखे, मने जरूरत कोनी, जब मने जरूरत होसी तो मैं आगे हेठू सेल कर लेऊंगी, लेकिन अब तो मने जरूरत कोनी। तो इयां करके ए थे सूट भी अगर कोई विजिट करनो चाहे तो आगे हेठू ली जा सको, सूट भी बहुत ज्यादा सुंदर आ रहे हैं इनकने। और से एक बार पार्लर आलो भी काम करे और दुकान आलो भी करन लाग रही है और साथ ही साथ आ सिलाई आलो भी काम करन लाग रही है। और दुकान को भी सेटअप इतो बढ़िया तरीका हूँ तैयार करा लियो, भी बढ़िया लागे। तो एक ग्राहक की मतलब आने को एक भूमिका दुकान की सुंदरता को भी हो, अभी बढ़िया सेटअप वगैरह लगाएड़ो है, बढ़िया दुकान में व्यवस्था करेड़ी है नी, तो ग्राहक भी बहुत जल्दी जल्दी आवे, आपां ने बेरो है। तो देखो भाई, इंग मां थान दिखाण लाग रही हूँ और ओ सूट मने काफ़ी पसंद आयो, तो इनमें थान बार बार मैं खोल खोल के दिखाण लाग रही हूँ। तो अब आपां दिखावांगा भाई इंग जको जको कॉस्मेटिक को सॉरी सामान है वो दिखाण लाग रही हूँ। तो ओ देखो भाई लोशन वगैरह, क्रीम वगैरह और बिंदियाँ और परफ्यूम वगैरह और हर छोटी से छोटी, बड़ी से बड़ी हर चीज़ इंग कने कॉस्मेटिक की मौजूद है। तो आ भाई बियां बहुत बढ़िया आपको काम चला राख्यो है। तो एक बारी तो दिक्कत तो सब ने ही आवे, लेकिन धीरे धीरे जद कामयाब होवां नी तब तो बी बात की खुशी और हुवे। ओ देखो भाई, ओ अने ल्या राख्यो है। तो ए बियां परफ्यूम टाइप से है, छोटी साइज में, तो मने दिखाई तो इयां हड़बड़ाहट में थोड़ो गिर ही जावे, आपां ने बेरो है। कुछ गर्मी बहुत ज़्यादा है भाई, बाहर निकलनो मुश्किल है। 7 बजे तक के टाइम में गर्मी बहुत ही ज़्यादा पड़े, तो इयां करके बाहर निकलनो भी मुश्किल हो जाए। तो अब देख लियो भाई, अन के हिसाब को अलमारियाँ वगैरह तैयार कराई है और के हिसाब को सामान समून, ए देखो भाई कितना सुंदर तरीका हूँ जचा राख्यो है। आपणे घर में भी एक कमरा में भी सामान जचानो बहुत मुश्किल हो जावे, तो अन चूड़ियाँ वगैरह न कितनी सुंदर व्यवस्थित तरीका हूँ रख राखी है। और ए भाई रुमाल है, मैं मको एक तो मन्ने दे दे ही भाई। तो इमें अलग अलग रेट की है, 20 रुपया की भी है और 30 की भी है। और यूं ज़्यादा महंगी कोनी, क्योंकि आपां ने बेरो है भई गांव में इतनी ज़्यादा महंगी बिके कोनी, तो बिंग अकॉर्डिंग ही चीज़ ल्याई जावे। तो ये देखो भाई, ए मने रुमाल मैं क्यो एक तो भाई आपां ने बठे काम में लेनी है, तो बियां देखो मैं रुमाल लेके जाऊँ, लेकिन मैं बठे ही भूल जाऊँ, वापस रुमाल कोन ल्याऊँ। मेरी आदत है, मैं भूल भाल जाऊँ भाई, मेरे को नी याद रेवे नी। तो अब ऊपर आलो देखो भाई, अठे चूड़ियां को है और आंग मां जियां क्रीम वगैरह जितनी भी वैरायटी की क्रीम है बे पड़ी है और ए लोशन वगैरह ये पड़े है। तो काफ़ी मात्रा में ल्या राख्या है और क्रीम भी देखो सारी कितनी सुंदर है, देखो भाई कियां लगा राख्या है बिल्कुल। वो जचाणो भी बहुत औखो है, चूड़ियां वगैरह भी इन्ने लाग रही है। तो अब बहुत सुंदर सुंदर सामान ल्या राख्यो है ने, तो आ मैं इनकी ले ली भाई, मने पसंद आई। मैं मको चलो ले ल्यां नी, कलर कालर आछो है, बियां कलर कनो के करवाणो है, तो आ तो आपां ने जियां बठे जावांगा तो आपां ने जियां कोई हाथ हूथ धो के और पोंछना पड़े, नी तो बहुत मुश्किल हो जावे। और गर्मी में तो आपां ने जरूरत ही अभी हैंकी की जरूरत पड़े, तो इयां करके मैं एक हैंकी ले ली। तो अब थे देख सको, और बिंगे बाद में ओ तो आपणो है, और हैंकी मैं थाने दिखाण लाग री हूँ। तो आ आपणे ले ली और ओ सारो सामान थाने दिखाऊं और धीरे धीरे करके दिखाण लाग री हूँ भाई, क्योंकि मेरो खुद को ही देखण की मन में हो री है। सागे थारे खातर ब्लॉग बनाऊँ, सागे मने खुद ने भी दुकान पसंद आई है। देखो चूड़ियाँ कितनी सुंदर सुंदर, लाख की ल्या राखी है, बंगड़ी भी ल्या राखी है, ब्रास की कम ल्याई है, क्योंकि गर्मियां में ब्रास की इतनी बिके कोनी, ज्यादा लाख की, कांच की, सीप की, ई तरीके की ज्यादा ल्या राखी है। तो ए देखो भाई, मैं ईं कनूं रेट पूछण ला री हूँ, ज्यादा हेवी रेट की ल्यावे चूड़ियाँ, तो मैं हेवी रेट की कम ल्याऊँ भाई। तो मैं को चूड़ियाँ की तो मने एक जरूरत कोनी पड़ी है मेरे कन चूड़ियाँ। तो भाई आपां सागे इंग दुकान के दिखा दियो थाने। और सागे और भी यहाँ देखो, मैं स्पॉन्सर तो कुछ करण कोन लाग री नी, क्योंकि आपां जठे जावां नी बठे की अगर कोई इजाजत देवे तो खुले दिल हूँ बांगी ब्लॉग बना के ब्लॉग में ऐड करां, क्योंकि मेरो जको ब्लॉग है बनाने को तरीको है, ब्लॉग है वो बिल्कुल ही सिंपल, मेरो बिल्कुल ही सादगी को ब्लॉग हुआ है, इन तरीका को हुआ है। तो बांग मां चलो आंगा भी ऐड कर दूँ, कोई दिक्कत कोनी। आ देखो भाई कितनी बढ़िया तरीका हूँ सारो सामान रख राख्यो है आगे। और अब आ दुपट्टा वगैरह समेटण लाग री है, आपका सामान मैं खिंडा दियो, सागे सागे ही समेटण लाग री है। देखो भाई, ओ इतो सारो, और ऊपर देखो छत कितनी सुंदर पेंट कराई है। तो इतनी दुकान का माई खर्चो बहुत ज्यादा लाग जाए, आपां ने दिख जावे भाई, या इतना महंगो देण लाग री है, या करण लाग री है, तो दुकान पर भी बहुत ज्यादा खर्चो लगावे भाई, वो भी पूरो होणो जरूरी है। और ये जको सामान लेके आवे तो बांगा भी रुपया लागे, और जकी जठे साधन पर ले गया बिंगो तेल ही बले, तो वो सारो खर्चो आपां ध्यान में राखां नी तो बहुत कम पीसो बचे भाई। पर आपां ने या लागबो करे भाई या महंगो देवे, महंगो कोई कोन देवे भाई, आपकी मेहनत होवे। तो मैं तो ज्यादातर हाई रेट में ही लियाऊँ, मैं या कोन करूँ नी भाई, महंगी सस्ती कोन कराऊँ। मन ध्यान है अभी 10 रुपया 5 रुपया ही नहीं बचना हुआ है, तो आपां क्यों इंगो ये जी औखो करां। और मेरी विशेष तौर हूँ मैं खुद की बड़ाई कोन करूँ नी, मैं उधार बहुत कम कराऊँ भाई। मेरे कन अगर थोड़ा है नी तो मैं थोड़ा कोई सामान ले आऊँ, लेकिन मैं उधार बहुत कम कराने की कोशिश करूँ। कई दफा आई हुआ भी मैं उधार कराई हूँ, लेकिन मैं कोशिश करूँ भाई उधार आलो झंझट आपां राखां ही ना। आपणे कन जी हिसाब हूँ है बी हिसाब हूँ आपां नगद ही दे आवां, तो उधार ना करानी चाहिए। अभी यहाँ तो भाई आप कन है बी तो लियाओ, क्योंकि बाद में दिक्कत होबो करे भाई। तो अब भाई कविता कने सारो मैं यहाँ काम हो गयो मेरो कंप्लीट। और बढ़िया मेरी दोस्ती है भाई, जकियां कन जाऊँ बांग सागा मेरी अच्छी दोस्ती है भाई। आपां आछो आपणो रिश्तो निभाण लाग रिया। एक दुकानदार और ग्राहक को रिश्तो कोनी म्हारो, एक खुद को आपको ही रिश्तो है भाई, बेना बेना को रिश्तो बढ़िया है। तो आपां तो बढ़िया निभावां भाई रिश्तो। देखो भाई लाइट आलो चूल्हो मेल राख्यो है, सागे सागे चाय वगैरह बनावे पिए। तो अब मैं को भाई बाय बाय बोल दे, जाऊँ मैं तो घरे भाई।